presented by Razatraz Entertainment. एह साल कैसे छठी होई धनिया फलवा के दमामा बढ़ी गइल। फलवा के दमामा बढ़ी गइल। एह साल कैसे छठी होई धनिया फलवा के दमामा बढ़ी गइल। एह साल कैसे छठी होई धनिया फलवा के दमामा बढ़ी गइल। अब ही नहीं मिलल बा, अब ही नहीं मिलल बाटे पैसा हमर काम कइल। एह साल कैसे छठी होई धनिया फलवा के दमामा बढ़ी गइल। एह साल कैसे छठी होई धनिया फलवा के दमामा बढ़ी गइल। फलवा के दमामा बढ़ी गइल। फलवा के दमामा बढ़ी गइल। पहिला छठिया मम्मी भीर काला, दूसरा ससुर दुआरे। एह साल हाथे पूजी न बाटे, विपत परल का पारे। विपत परल का पारे। विपत परल का पारे। पहिला छठिया मम्मी भीर काला, दूसरा ससुर दुआरे। एह साल हाथे पूजी न बाटे, विपत परल का पारे। बड़का भैया ला मंगल बानी, अतन रुपया जोगाड़ भइल। बड़का भैया ला मंगल बानी, अतन रुपया जोगाड़ भइल। अब ही नहीं मिलल बा, अब ही नहीं मिलल बाटे पैसा हमर काम कइल। एह साल कैसे छठ होई धनिया फलवा के दमामा बढ़ी गइल। एह साल कैसे छठ होई धनिया फलवा के दमामा बढ़ी गइल। फलवा के दमामा बढ़ी गइल। फलवा के दमामा बढ़ी गइल। पान का सैली से नुरा लिहनी जरूरत फलवा। पान का सैली से नुरा लिहनी जरूरत फलवा। लिहनी जरूरत फलवा। पान का सैली से नुरा लिहनी जरूरत फलवा। अर्घ लग धवा कम बा धनिया, थोड़ी का डालली जलवा। अर्जुन संवरिया के घाट बोलई है, अर्घ देवेला देर भइल। गुप्ता महेंद्र के घाट बोलई है, अर्घ देवेला देर भइल। अब ही नहीं मिलल बा, अब ही नहीं मिलल बाटे पैसा हमर काम कइल। एह साल कैसे छठी होई धनिया फलवा के दमामा बढ़ी गइल। एह साल कैसे छठी होई धनिया फलवा के दमामा बढ़ी गइल। Razatraz Entertainment की